के बा आहू के बा सुनी ना हो देखी जी और भेड़ावा के कितना बदमाश बा जी तू का चिल्लाता गाँव में आ देखो तनी ओकर मौगी भाग गइल बिया तो लेके माइक लेके हल्ला करता प्रचार करता कहता नु कि गांव भर के कोनो भौजाई होन चाहे भौवा होन लेके हम भाग जाई उतना ही मन बढ़ गइल बा अपन मौगी लेके का समझता जी ओकर मौगी जैसे छिनारी भी वैसे हमनी के का सोचता मारम चपले चपले नती के नहीं तो लगो जी ऊ अपना के लगावो तो तू लगावे तो ओकर लगाओ ये बताई कुछ पहले हुई तब न मौगी दूसरा के लेके भाग गई बिना मने के भाग गइल हां हां वैसे ओकर बोले के चाहिए मगर का गाँव में हल्ला कइले बा चलो हम चलो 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 जल्दी चलो खोल खोल चलो गोइठा ले ले न त हाथ में ठंडा परत शाम तो होइए गइल सर से करा गोइठा ले आके धो देम त ठीक बाटे चलो तनी हाँ पूरा गांव वाला के कह देले बनी सब कोई जड़ा में अपन अपन